ये बाई, ये बाई, ये बाई, डोलथे, डोलथे, डोलथे वो, सुपा डोलथे रे, मोर सुपा डोलथे, झकलड़ लड़, झकलड़ लड़, झकलड़ लड़। बाबा, मोरो हाथ ला देख के बता तो गा, मोर कइसने डौका मिलही? तोला मिलही मुंडा, ओखर नाम रही चामुंडा। बाबा, ए निपोर मुंडा सुंडा मोला पसंद नइ हे। कोनो अइसे डौका बता, जेखर मुड़ी म भक भक ले चुंदी जामे रहे। सुनत हव बहिनी, हमर गांव म दू झन साधु बाबा आहे कहाथे, अउ दोनों झन बहुत अंतर्यामी कहाथे। एतका अंतर्यामी हे, एतका अंतर्यामी हे कि मुड़ी म के ठन लीक जुहा हे, तहू ल बता देथे कहिथे। टार वो बहिनी, अइसने ढोंगी बाबा के चक्कर म झन आवा, ठग के भाग जाथे। चल न वो बहिनी, एक बेरा जाके देखे म का हे। मैं हा तो पूछहां बहिनी, मोला कइसने डौका मिलही कहिके। हमू मन तो ओखरेच बर जात हन। ले त बहिनी हो, जल्दी चला ना। ओ बाबा लखनी रंजन, पीथे बीड़ी अउ घसथे मंजन। कइसे बे निपोर के पकलू, हमन के प्लान हा सक्सेस होही धन नहीं बे? होही न बे मुंडा, ते काबर टेंशन लेथस? ए साले टूरी मन ला सेटिंग करे बर अउ काय काय करे पड़ही ते? अबे निपोर के मुंडा, चुपचाप रहे रही अउ टूरी मन आथे, अपन आँखी ल बंद कर ले। जय हो बाबा, जय हो। ए बाबा मन तो अपन ध्यान म लीन हे बहिनी। बाबा, ए बाबा, आँखी ला खोल ना निपोर। कोन साले बैजाखी मन रे मोर ध्यान, साधना अउ तपस्या ल भंग कर दिस। अब मोर सराप से तुमला कोई नहीं बचा सके। दे तो रे टेकला, लोटा के पानी ला। लोटा के पानी ला? ओमा तो बाहिर गिरे हूँ, त मोर कुला धो देंव गा। ते ह तो हगरा रे साले, सब पानी मा कुला धो के आ गे। हमला क्षमा कर दे बाबा, क्षमा कर दे। माफ कर दे निपोर, तहूँ हा क्षमा मांगा तभो माफ नहीं करत हस। चुप बे निपोर के, बाबा मन थोकन भाव खाथे। बाबा, मोर हाथ थोकन देख तो। तोर हाथ म नारी हे, तोर सरी अंग म बीमारी हे। खट्टा खट्टा झन खाबे, नेम तोर गोड़ई हाथ पिराही रे। वाह बाबा, तै तो हाथ ल धरते ही सब बीमारी ल बता डरेच। ये बाई, ये बाई, ये बाई, डोलथे, डोलथे, डोलथे वो, सुपा डोलथे रे, मोर सुपा डोलथे, झकलड़ लड़, झकलड़ लड़, झकलड़ लड़। सुन ओ जकारो, तेहा सावन सोमवारी उपास रहिबे, तभे तोला पकलू जैसे डौका मिलही। बाबा, तै मोर नाम अउ मोर सेटिंग ल कइसे जान डरेच गा? वाह वो निपोरी, मैं अंतर्यामी हरंव, तेला भुला गेच। बाबा, फेर मोर सेटिंग पकलू ह तो दरवा गंजा हरे गा। तो सतौरी मारंव, तेहा सावन म काखर उपास रहिथच? बाबा, शंकर भगवान के रहिथंव गा। त ओ निपोरी, शंकर भगवान के उपास रहिबे, त गंजा डौका त पाबेच। काबर? शंकरो भगवान ह तो गांजा पीथे। वाह गा निपोर के बाबा, ओह तो भगवान हे, त गांजा ल पी लेथे, अउ पकलू ह तो इंसान हे गा। ए साले बैचखी ह मोर गांजा अउ दारू ला छोड़वा दिही लगत हे। कछु कहे हच का बाबा? हव, कहे हों न निपोरी, ई कोती ले मंदिर जाबे, पांच बेरा घंटी बजाबे, तब तोला तोर पकलू ह मिल जही। अबे साले पकलू, अपने बारे भर म सोचत हच। अबे निपोर के मुंडा, टेंशन झन लेना, तोरो बर देखत हंव। काय फुसुर फुसुर गोठियाथा बाबा? ए साले चेला ह मंत्र ल भुला गे रिहिसे, उही बतात रहे हों। बाबा, मोरो हाथ ला देख के बता तो गा, मोर कइसने डौका मिलही? तोला मिलही मुंडा, ओखर नाम रही चामुंडा। बाबा, ए निपोर मुंडा सुंडा मोला पसंद नइ हे। कोनो अइसे डौका बता, जेखर मुड़ी म भक भक ले चुंदी जामे रहे। मूर्ख बालिका, बाबा एक बार बोल दिस त बोल दिस, तोर शादी मुंडा करा होही, मतलब मुंडा करा होही। जय हो बाबा, जय हो। मोरो बारे म कछु बता न गा, निपोर के बाबा। तीर म आबे, त तो बताहूं, डांगा चोट्टी। तोर मुड़ी म लीक जुहां भरे हे, अउ करिया तोर पीछू पड़े हे। धर ले ओखर हाथ, अउ मार दू चार लात। बाबा, कोनो उग्गर गोरिया नइ मिलही का गा? ए साले, आजकल के टूरी मन ला का हो गे कहिथों, सब के सब टूरी गोरिया टूरा खोजत हे। अब एमन ला कोन बताए, यदि करिया मन करा शादी नइ करही, त सब करिया टूरा तो ठक ठक ले बज जाही। हमरो होही बिहाव गा मंगलू। बाबा, कोनो तो जुगाड़ कर दे, मिल जाए गोरिया डौका, मोर नैया पार कर दे। ओ अकड़म बकड़म टकड़म, पानी गिर गे त मछली पकड़म, मिलही तोला करिया डौका भक्कम। गय वो निपोरी, जुबान फिसल गे त जीभ फिसल गे, गोरिया कहत कहत मुंह ले करिया निकल गे। ले जावा वो निपोरी हो, अब तुमन घर जावा। वाह भाई पकलू, तैं तो पूरा जमा देस यार। अबे टेकला, मोर रहत ले टेंशन झन ले कर। ले चल बे, अब हमन घर जाके सीधा मंदिर जाबोन। परोसिन रानी खाटी हे रे। माल पिएंगे हम तो माल पिएंगे, मंगरी कर भाटी में माल पिएंगे। हे भगवान, अइसे का गलती करे रहेंव कि मोला दरुहा डौका मिले हे? माल पिएंगे हम तो माल पिएंगे, मंगरी कर भाटी में माल पिएंगे। हमको पहले से पता रहता तू साला पियक्कड़ है, तो हम तुमसे शादी ही नहीं करते। अरे सुन तो रे साले बैचकही। पहले पीते थे, अब छोड़ दिए हैं, टच भी नहीं करबो, कसम खाए हैं। देखत हस जिछोट्टा ला, नइ पियंव कहिथे अउ रात दिन पी के आथे। अब नइ पियंव रे मोर गजाला। ए काय गा निपोर के बाबू, रात दिन दारू पी पी के आथस। कोन जनी दाई ह तोला कोन भगवान के उपास रहिके पाए हे ते। मैं का जानंव वो कोन भगवान के उपास रहत रहिस ते। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ यदि हमर चैनल म नया होहा त सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। त मिलथन संगवारी हो अगले वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।